अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जैसे जिया पर लिह कूद कूद हो मजरा जैसे जिया पर लिह कूद कूद हो ए सैया पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो ए सैया पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो खापी के बॉडी बनाबहो खापी के बॉडी बनाबहो में उमर बा सरक जइबा राजा मनमा के अपना मनाबहो चढ़ली जवानी हमर बारे अभी सुध हो चढ़ली जवानी हमर बारे अभी सुध हो ए सैया पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो ए सैया पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो। माँ वैष्णो रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। म्यूजिक बाय बीटीएस पिलन पहिले तलरिहा जूद हो अब ही से अखरा में लगवाय खरे हो जाए जवानी जियान हो जाए जवानी जियान हो धर्मेंद्र प्रेमी तू मान कहनवा हो खन ढेर परेशान हो निर्मल मंदोस आज हवे मंगर बुध हो निर्मल युगेश आज हवे मंगर बुध हो ए सैया पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो ए सैया पिलन पहिले दूध तलरिहा जूद हो।